ये बसना में हमन सकलाए हन। हमर पुरखा के मूर्ति भर स्थापित नहीं होय, छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान के स्थापना होय हे। अउ छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान के स्थापना कइसे होय हे? मोला अइसे लगथे कि पूरा छत्तीसगढ़ में बसना सही पावन भुइयां नइ हो सकय अब, काबर कि ये बसना के पावन भुइयां में जतका हमर छत्तीसगढ़िया पुरखा हे, तेकर मन के जन्म स्थली के माटी इहां लान करके ये हमर पुरखा ला स्थापित करे हन। एकर सेती ये हमर मन बर तीर्थ बरत हो गे हे। चाहे गुरु घासीदास बाबा होवय, चाहे डॉक्टर खूबचंद बघेल होवय, चाहे चंदूलाल चंद्राकर होवय, चाहे हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह होवय, चाहे हमर धरसीवा के बाबू खान होवय, चाहे हमर छत्तीसगढ़ के महान कलाकार किस्मत बाई देवार होवय, चाहे दाऊ रामचंद्र देशमुख होवय, अइसे अन्यान हमर तेलिन दाई होवय, अइसे अन्यान पुरखा मन के जन्म स्थली के माटी ला लान करके हम ये बसना के भुइयां में राखे हन। अउ सब पुरखा मन आज वीर नारायण सिंह जी के मूर्ति के स्वरूप में हम सब पुरखा मन ला हमर गांव बसना में स्थापित करे हन। हमर छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान के स्थापना होय। अउ हमर मन के बुता सिराय नहीं हे।